जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के एक खबर। छत्तीसगढ़ के रायपुर म संचालित विवेकानंद आश्रम के प्रमुख स्वामी सत्यारूपानंद के रविवार के होइस निधन, मुख्यमंत्री भूपेश बघेल जताइस शोक। छत्तीसगढ़ म बदलिस हालात, एनएफएचएस 5 के मुताबिक शिशु मृत्यु दर म आइस 18 प्रतिशत के कमी, अब 4 मार्च ले संरक्षण माह होही शुरू। मणिपुर म विधानसभा चुनाव के पहली फेज म 38 सीट बर वोटिंग होही शुरू। 21 दिन के फरलो खत्म होए के बाद डेरा प्रमुख गुरमीत राम रहीम सुनारिया लौटही जेल। इमरान सरकार के खिलाफ पाकिस्तान के विपक्षी पार्टी कराची ले लॉन्ग मार्च के करही शुरुआत। यूक्रेन बर परमाणु हमला के खतरा, पुतिन ह यूनिट ला हाई अलर्ट म रखिस। पीएम मोदी ह दीस पूर्व पीएम मोरारी जी देसाई ला श्रद्धांजलि। यूक्रेन के मदद बर आगे आइस स्वीडन, भेजही सैन्य उपकरण अउ एंटी टैंक लॉन्चर। राजनाथ सिंह बोलिन, सबो भारतीय ला अपन खर्चा म यूक्रेन ले भारत लाही सरकार। रूस के खिलाफ सबो अंतर्राष्ट्रीय फुटबॉल मैच के बॉयकॉट करही इंग्लैंड फुटबॉल एसोसिएशन। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।